ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज रतिहा अमेरिका के ह्यूस्टन म हाउडी मोदी कार्यक्रम ल संबोधित करही। ओ बेरा उहें अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप घलो उंखर संग रइही। एक ठिन बड़ भारी फुटबॉल स्टेडियम म होवइया ए कार्यक्रम म 50,000 ले जादा भारतीय मूल के मनखे मन भाग लिही। इहां ए बता दन कि आकाशवाणी के समाचार सेवा प्रभाग ह हाउडी मोदी कार्यक्रम के सोझे प्रसारण करही। एला एफएम गोल्ड अउ राजधानी चैनल म घलो आज रतिहा 9:15 बजे ले सुने जा सकही। दंतेवाड़ा विधानसभा उपचुनाव बर काली कड़ा सुरक्षा भीतरी वोटिंग होही। ए वोटिंग म बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक ले होही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी सुब्रत साहू ह आज रईपुर म एक ठिन पत्रकार वार्ता म बतइन कि दंतेवाड़ा उपचुनाव ल शांतिपूर्ण ढंग ले कराए खातिर सुरक्षा व्यवस्था समेत जम्मो तैयारी पूरा कर ले गे हे। ए जगह मन बर मतदान दल मन ल पठो दे गे हे। उहें, एखर बर 1302 कर्मचारी नियुक्त करे गे हे। संगे जम्मो विधानसभा क्षेत्र ल 33 ठिन सेक्टर म बांटे गे हे। श्री साहू ह बतइन कि ए उपचुनाव बर 303 ठिन डाक मतपत्र अउ 1858 ठिन निर्वाचन कर्तव्य प्रमाण पत्र, ईडीसी, जारी करे गे हे। ओती दंतेवाड़ा के कलेक्टर अउ जिला निर्वाचन पदाधिकारी टोपेश्वर वर्मा ह क्षेत्र के सबो मतदाता मन ले अपन वोट ल बउरे के अपील करे हे। जिला निर्वाचन अधिकारी ह बतइन कि जिला म शत प्रतिशत वोटर मन के वोटर आईडी जारी होगे हवय। ओमन बतइन कि भारत निर्वाचन आयोग ह उपचुनाव म मतदान बर वोटर आईडी के संगे 11 ठिन आने आईडी ल मान्य करे हे। फेर आयोग ह साफ निर्देश दे हवय कि फोटो अउ मतदाता पर्ची ल आईडी नइ माने जाही। श्री वर्मा ह बतइन कि मतदान बर 273 ठिन केंद्र बनाए गे हे। इहां बता दन कि दंतेवाड़ा उपचुनाव म भाजपा, कांग्रेस, जनता कांग्रेस, छत्तीसगढ़ बहुजन समाज पार्टी अउ आने पार्टी समेत कुल नौ झिन उम्मीदवार चुनाव मैदान म हवंय। भारत निर्वाचन आयोग डहार ले छत्तीसगढ़ के चित्रकोट विधानसभा उपचुनाव बर कार्यक्रम के घोषणा कर दे गे हे। निर्वाचन कार्यक्रम के घोषणा के संगे चित्रकोट विधानसभा क्षेत्र के बस्तर अउ सुकमा जिला म प्रोटोकॉल यानी आदर्श आचार संहिता लागू हो गे हे। संगे धारा 144 घलो लगा दे गे हे। अवइया 21 अक्टूबर के चित्रकोट उपचुनाव बर वोटिंग होही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी सुब्रत साहू ह आज रईपुर म एक ठिन पत्रकार वार्ता म बतइन कि चित्रकोट उपचुनाव बर काली 23 सितंबर के अधिसूचना जारी करे जाही। उहें, नामांकन दाखिल करे के लास्ट डेट 30 सितंबर राखे गे हे। फेर उहें, 1 अक्टूबर के नामांकन पत्र मन के जांच होही अउ 3 अक्टूबर ले उम्मीदवार मन अपन नांव वापिस ले सकही। तहां पाछू वोट के गनती अउ चुनाव परिणाम के घोषणा 24 अक्टूबर के करे जाही। ओमन बतइन कि चित्रकोट विधानसभा म 229 मतदान केंद्र बनाए जाही, जेमा पांच ठिन संगवारी मतदान केंद्र अउ आठ ठिन आदर्श मतदान केंद्र रइही। उहें, एक ठिन मतदान केंद्र ल दिव्यांग सरकारी कर्मचारी मन ह संचालित करही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि राज्य सरकार डहार ले पाछू 10 महीना के कार्यकाल बेरा होय काम ले ग्रामीण अर्थव्यवस्था ल मजबूती मिले हे। ओमन किहीन कि एखर ले न केवल लोगन मन के बिसई यानी क्रय शक्ति बाढ़े हे, भलुक देशभर म मंदी के दौर म घलो छत्तीसगढ़ म आने सेक्टर म तेजी आए हे। मुख्यमंत्री आज राजधानी रायपुर प्रेस क्लब डहार ले राखे गे प्रेस से मिलिए कार्यक्रम म बोलत बेरा किहीन कि पाछू 10 महीना म राज्य सरकार ह प्रदेश के अब्बड़ अकन वर्ग मन ल राहत दे के काम करे हे। केंद्र सरकार डहार ले पंचायती राज के चलत योजना मन के सुग्घर ढंग ले क्रियान्वयन बर कांकेर जिला ल राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। जिला पंचायत के सीईओ ह बतइन कि पंचायती राज अधिनियम म शामिल ग्राम विकास के 29 ठिन विषय उपर सुग्घर प्रदर्शन खातिर राज्य के कांकेर जिला के चयन दीनदयाल उपाध्याय सशक्तिकरण के राष्ट्रीय पुरस्कार बर करे गे हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह किहीन हे कि वन्य अउ आने क्षेत्र म जुन्ना रीति ले वैदई करइया मन तिर जड़ी बूटी अउ वन औषधि के अथाह ज्ञान हवय, जेला सकेले के जरूरत हे। सुश्री उइके ह काली राजभवन म श्री रावतपुरा सरकार विश्वविद्यालय रईपुर के कुलपति डॉक्टर अंकुर अरुण कुलकर्णी ले सौजन्य भेंट करीन। प्रदेश म आने-आने किसम के चाउर के पैदावार, लघु वनोपज अउ ग्राम उद्योग उत्पाद ल अंतर्राष्ट्रीय अउ राष्ट्रीय स्तर म बाजार उपलब्ध कराए खातिर 33 ठिन एमओयू होइस। रईपुर म राखे गे अंतर्राष्ट्रीय क्रेता विक्रेता यानी बिसइया बेचइया सम्मेलन म ए समझौता कृषि मंत्री रविंद्र चौबे, ग्रामोद्योग मंत्री गुरु रुद्र कुमार, छत्तीसगढ़ राज्य हथकरघा विकास अउ विपणन संघ के अध्यक्ष मोतीलाल देवांगन के मौजूदगी म होइस। केंद्रीय सूचना प्रौद्योगिकी अउ संचार मंत्री रविशंकर प्रसाद ह किहीन हे कि फर्जी ड्राइविंग लाइसेंस बनाए ल रोके खातिर अब आधार कार्ड ले ड्राइविंग लाइसेंस ल जोड़े जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।